साले जौन गांव में दूध बेचता ओकनी के पकड़वा के जेल में डाल, आ जौन साला दारू बेचता ओकनी के छूट कर दे, भगा देना। हमनी के रात भर रोड पर सुतर रही जा। मनी मिराज से पहले हमनी के तब फोटो खिंचवा के रोड पर भेजवा दिले। अपना एज के लइकन के तू का संदेश देता रह, या तू पढ़ाई छोड़ के वीडियो बनावा कि पढ़ाई कर? भगवाने ये समझा कि कोई आई सेल्फी लेवे खातिर तो नमस्कार, अभी देखते हैं साक्षी न्यूज और अभी हम मौजूद बनी आरा जिला के एगो छोटा सा गांव खबासपुर में। और पहले भोजपुरी के एगो अलग रुतबा से देखा जाता रहे, लेकिन आजकल भोजपुरी में अश्लीलता बहुत ही अपना चरम सीमा पर जा चुकल बा। जौना तरीका से मनी मिराज के कॉमेडी वीडियो रवा सब देखत रही जा, वही तरीका से खबासपुर के छोटा छोटा बच्चा अपन अदा दिखा रहा बड़े यूट्यूब और फेसबुक पे। आई सबसे पहले वो शख्स से मिलल जाओ जौना शख्स के टीम बा। भोजपुरी पहले बहुत एगो अच्छा तरीका से देखा जाता रहे, भिखारी ठाकुर भी कॉमेडी करते रहन, वो तरीका से आजकल कॉमेडी नहीं चलत। जौना तरीका से आज मनी मिराज भोजपुरी में अश्लीलता फैला दिले बड़े, वो तरीका से वीडियो बनाने के तात्पर्य रवा सब के का बा? मतलब मनी मिराज भैया बनैले बाने तो हमनियों के बनाई जैसन ना मनी मिराज भैया बनैले बड़े भोजपुरी के वो अश्लीलता तक रवा काहे गिरा रहा बनी। जौना तरीका से भोजपुरी के लोग पहले देखत रहे, भिखारी ठाकुर गायत्री ठाकुर के बेरा जौन चीज़ देखल जात रहे वो भोजपुरी में आजकल नहीं खे। ओकरा बावजूद भी रवा मैंने काहे ऐसा कॉमेडी वीडियो रवा बनाओ तनी, एकर कारण का बा? कारण यह बा कि दुनिया बहुत आगे चल गई बिया। मतलब सब कोई दोसर मुंड में जेवन मतलब अच्छा लगता कॉमेडी देखता आदमी। अधिकतर तो मतलब गाली गलौज वाला आदमी आजकल देखता। गाली गलौज वाला आदमी देखता है, गाली गलौज वीडियो के माध्यम से दर्शावल जाता, पब्लिक के भी गाली गलौज ही दिया जाता। भोजपुरी में जौना तरीका से पहले देखल जात रहे वो आज नहीं देखल जात। कुछ लोग ऐसा हो गए बा भोजपुरी में कॉमेडी करे वाला, जैसे कि मनी मिराज भइले, कुछ और भी माने जेकर हम नाम नहीं रखल चाहत, नाम हम ऐसे नहीं रखल चाहत कि वो लोग अश्लीलता के चरम सीमा पर पहुँच गए बा। और भी चैनल पे स्ट्राइक आइल, ओकरा बावजूद भी ऐसा कंटेंट तैयार करे के कारण का बा? देखिए हमनी कंटेंट कारण ये बा कि पहले जो चैनल रहे वो मतलब अच्छे खासे वीडियो डालते रही जा, तो फिर भी मतलब हमनी के सपोर्ट करते हैं आदमी। आजकल मतलब हो गया कि तनी ज़्यादा गाली गलौज वाला ना, लेकिन अच्छे वीडियो हमने डालते नहीं जा। कौन तरीका के अच्छा वीडियो डालते हैं चैनल पे? आखिर चैनल पे स्ट्राइक आइल का है? चैनल पर स्ट्राइक कैसा ही रहे कैसे हमने के दोसर कोई के म्यूजिक यूज कर ले रही जा, यही की वजह से। जैसे कि कंपनी के म्यूजिक रहे तो बैकग्राउंड में डाल दे रही जा, तो यही की वजह से स्ट्राइक दे दिल रहे। बैकग्राउंड म्यूजिक रवा जब डालनी तो म्यूजिक डाले से पहले वीडियो एडिटिंग के कर रहा? हम ही करनी वीडियो एडिटिंग अपने करनी? हाँ। माने पूरा टीम रहा उतने बा काम करे कि कोई और लोग बा? उतने बा, और एक दो बाणे तो बाहर बाणे, मतलब अभी नहीं खाने। कुछ गांव के बड़ बुजुर्ग लोग बा, हम वो लोग से पूछल चाहब कि छोट छोट बच्चा के पढ़ाई लिखाई बंद करवा के और कॉमेडी वीडियो काहे शूट करावल जा रहा बा। सबसे पहले हमारे न्यूज में स्वागत बा। और का नाम पड़ी रहा? रामचला। अच्छा रवा गाँव के लड़का बहुत रवा वीडियो कभी देखले हो? खब लड़कन के वीडियो कभी देखले बने कि ना रवा? हाँ देखले बने हम। वीडियो में कहीं कहीं शब्द के उच्चारण भी लोग गलत कर लो। तो इनका लोग तो ये बात हम खुदे समझल हैं कि अगर कोई भी काम करे के बात आज ऑनलाइन के जमाना बटुए, कुछ भी बात बोलबा मुँह से बोलबा तो उतार चल जाए। तो ऐसा बोले के बाद कि वर्ड में भाषा बोले के बाद कि दुनिया में देख के अच्छा लगे, पब्लिक तरह के कहे कि हाँ कि जो भाषा बोला है लड़का सही बोलल चाहे गलत बोलल बा, अच्छा लगे कि पब्लिक के नज़र में होके के चाहे। का समझ? अच्छा लड़कन के सपोर्ट करे वाला के बा पूरा गांव? अच्छा रवा सब के सपोर्ट के करेला? सपोर्ट तो सब कोई करेला, जनता भी करेला। ना जनता के सपोर्ट से ना, रवा जहाँ वीडियो शूट करे जा रहा बनी, चाहे रवा गांव के जो बड़ बुजुर्ग बा उ कुछ रवा के शिक्षा देवेला कि ना? शिक्षा देवेला। का देवेला? मतलब वीडियो शूट करते हैं और अपन टाइम पाके पढ़ाई लिख लेते हैं। किस क्लास में पढ़ते हैं? 10 क्लास में। 10 क्लास में। अच्छा 10 क्लास में पढ़ेलो? अच्छा 10 क्लास में पढ़ता का माने तारा उद्देश्य बा कि 10 क्लास में पढ़ला के बावजूद भी तू अपन वीडियो शूट कर रहा बड़ा। वीडियो शूट करे में एगो वीडियो शूट करे में कितना समय लगेला? 2-3 घंटा लग जाला। और 2-3 घंटा अगर तू पढ़ाई में लगाओ तरह ओकरा 2-3 घंटा जब तू पढ़ाई में लगेबो ओकरा के छोड़ के पढ़ाई के आ तू 2-3 घंटा वीडियो शूट करता रह, एकर कारण का बा? पब्लिक के का संदेश देता रह? अपना एज के लइकन के तू का संदेश देता रह? या तू पढ़ाई छोड़ के वीडियो बनावा कि पढ़ाई कर? अब जेकर जौन मन में यूँ करी। मान लगे हमार मन बा कि भाई हम दोनों काम करी, पढ़बो करी आ वीडियो भी बनाई। का लगता मैट्रिक पास हो जीबो? अब ना हम तो ना हो, हमें में कौन बड़ बात बा। बाकी वीडियो बनी? हाँ वीडियो तो बनबे करी।
पब्लिक के प्यार मिले के चाहे। काहे ना। अच्छा हम चाहब कि एक बार हमारा पब्लिक के कोनो डायलॉग बोलल जाए, बोल के सुनावल जाए, हमारा पब्लिक के कैसन लगता है? डायलॉग हाँ। कांड कलयुग मतलब वीडियो रहे हमनी के कांड कलयुग, तो मैं हम पुलिस के रोल कैले रही, तो मैं कहले रही साले जौन गांव में दूध बेचता ओकनी के पकड़वा के जेल में डाल, आ जौन साला दारू बेचता ओकनी के छूट कर दे। जो दारू बेचे तना के छूट कर दे, हाँ ई काहे? कांड कलयुग रहे मतलब उल्टा जमाना में, मतलब देखावल गए वीडियो में नु कि एगो जमाना आई ऐसन कि दारू बेचाई दूध बंद हो जाई, उहे का वीडियो बनेले रही जा। जमाना तो माने बिहार में बंद हो गइल बा दारू, ओकर बावजूद माने जमाना कहाँ से आई? अब मान आई जरूर एक बार। अब मनी मिराज कैसे निकाल देले कि एक मुर्गा खाता ने काचा उ एगो निकल रहन जमाना। अच्छा मनी मिराज से रवा को मिलल बनी कि ना? मिल के आ गुल बन जा कही 1 साल होइयो गुल। 1 साल हो गइल। कुछ शिक्षा दीक्षा लेनी है उनका से? बहुत शिक्षा लेनी जा। कुछ उनका से उल्टा उनका से कुछ सवाल रवा को ले रहे कि ना? उ तो हमनी के मतलब उ चल गए रहन सेल्फी वेल्फी लेके, लेकिन उनकर भाई जौन रहन रियाज, रियाज खान। हाँ रियाज प्रेमी, उनकर ऑफिस में जाके बात कैले रही जा। तो एगो जौन उमें बाड़े नु मुखिया के रोल निभावेले, मनी मिराज के टीम में एगो मुखिया के रोल निभावेले। अच्छा अच्छा। वो रहन दोनों जना बैठल रहन लोग, तो कुछ बतैले लोग कि कहानी थ्रू वीडियो बनैब तो चले के बहुत चांस रहेला, कहानी मतलब ज्ञान मिलल कुछ। का ज्ञान मिलल रहे? अब हम दर्शक माने हमार जानल चाहिए कि जब रवा उनका फिर मिले खातिर गनी मनी मिराज से का बातचीत भइल उनका से? अपना वीडियो में वो काम देवे खातिर रवा के कहले कि ना कि हम अपना वीडियो में भी काम दे सकते हैं अगर वो नीमन कंटेंट पर काम करब तब? मनी मिराज से पहले हमनी के तब फोटो खिंचवा के रोड पर भेजवा दिले हम। कहाँ है स्टार हो गए बड़े चलते? हाँ मनी मिराज भाई वो स्टार हो गए बाने तबे नु। अब हमनी के गो रही जा ऑफिस में उनकरा, तो 2-3 गो रहन लोग भगा देते रहन लोग, भागो अभी सेल्फी नहीं लेना है भागो। मैंने सेल्फी लेवे खातिर रहले कुछ से बातचीत करे मतलब बातचीत करे खातिर कुछ मतलब कहे खातिर कि हमनियों को सपोर्ट चाहिए भैया। तो अपना वीडियो में माने उ काम का उ माने सेल्फी भी ना खिंचवैले? सेल्फी खिंचवाइले आ गेट बंद करके घुस गुले, भगा देना। हमनी के रात भर रोड पर सुतर रही जा। अच्छा रियाज प्रेमी से का बात? अब रियाज प्रेमी बहुत अच्छा आदमी बाने भाई, वो बहुत अच्छा। वो देखे मनी मिराज जौन बाने वो घमंडी थोड़ा बाने, और उनकरा से मतलब हमनी के मिलन भाई मतलब मिलल रही जा तो फोटो खिंचवाइले, लेकिन कमाड़ी वाड़ी बंद करके भगा देने लोग। तो एगो आदमी रहे उस जगह कहलन कि भाई इनका लोग तनी खाना पीना करा दो, बहुत दूर से आइल बने। तो में जौन एगो फूफा के रोल निभावेले वो कहले कि भाई खाना खत्म हो गल बा अभी। तो हमनी के अपन रात भर मच्छर से ऐसे ही सुतर रही जा, रात भर मच्छर कटला से हमनी के। मैंने का बुझाइल कि स्टार लोग से हम जब भी मिले खातिर जाई तो हमरा के मछली काटी ही माने अंदाज मिलल ना। अब का करबा भाई, जे फेमस हो जाता तो आजकल उहे नु बा। अब सेल्फी चढ़ा के खानो पीनो के ना पूछ लेना, चाहो के पूछ ले कि भाई 5 रुपये की चाय पी लो। आ उहे उनकर भाई रियाज प्रेमी जौन की सुबह होते कहते हैं भाई तू लोग अब आगे कहले रहता लोग तो हम तार लोग ऑफिस में अपन सुता देती। तो भाई उन राती खाना लौकले सुबह में लौकले हमनी के। तो वो बेचारू चाय कहले चाय हो के पूछले कि भैया चाय पियबा लोग, तो हमनी के ना भैया ठीक बा। अच्छा आगे अगर जो राउर वीडियो वायरल हो जाए तो राउर टीम का करी? जब रावा से दर्शक मिले खातिर आई हैं, राउर चाहे वाला रावा के दिल से चाहे वाला अगर मिले खातिर रावा फिर आवे तो वो आदमी खातिर रावा का संदेश दे? वो आदमी खातिर तो पहले हमनी के वो आदमी आई है तो भाई वो तो समझ कि एगो गर्जीवन बन खेल बने, मतलब उनका संगे अपन खाना पीना बढ़िया से। अभी ना कि हमनी के वो अइले सेल्फी से भाग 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 भाग। बहुत लोग कहला कि श्रोता और दर्शक हमार भगवान होले। तो सही में हमार भगवाने ही समझ कि कोई आई सेल्फी लेवे खातिर। तो ओह तरीका से भगवान के जैसे पूजल जाला ओह तरीका से के पूजब। जे वीडियो में आज राउर वीडियो देखता वो बरसों बाद रवा फिर मिले खातिर आवे तो वो आदमी खातिर रवा का कहल चाह? सबसे पहले अहे तो हमनी के तो भाई उनकरा का कहीं जाओ दिल से धन्यवाद कहम जा उनकरा के। अब हमनी के ना कि मनी मिराज नियन भगा देम जा कि जा खाना पीना नहीं, पहले खाना पीना कराइम जा, ओकरा बाद भाई व्यवस्था बा रहे के कहीं दूर से आइल बड़ा तो रह सकला, हमारा घरे रह सकला, कहीं हमनी के अपन व्यवस्था रखम जा, ओकरा बादे बातचीत होई। हाँ मतलब पहले खाना पीना कल ओकरा बाद बातचीत होई अच्छा से अपन बैठ के। खबासपुर गांव के जो विष्णु टीम कॉमेडी बा हमारा साथ अभी मौजूद रहा। अभी खातिर बस इतना, मिलत नहीं कोई और वीडियो के साथ। धन्यवाद।